मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। करनी हमनु त प्यार उहे सवर की से उहे सवर की से खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। कागल अमर पालिश से नारानी से कागल अमर पालिश से नारानी से अनाल अमर की से करनी हमनु त प्यार उहे सवर की से उहे सवर की से उहे पतर की से उहे पतर की से उहे सवर की से कागल अमर पालिश से नारानी से कागल अमर पालिश से नारानी से अनाल अमर की से करनी हमनु त प्यार उहे सवर की से उहे सवर की से उहे पतर की से उहे पतर की से उहे सवर की से डीजे मनीष रक्सौल। करनी हमनु त प्यार उहे सवर की से उहे सवर की से पढ़े जब कोचिंग जाले देख के खूब शर्माले देख के खूब शर्माले देख के खूब शर्माले पढ़े जब कोचिंग जाले देख के खूब शर्माले जान मारे मीठ मुस्कान ओकर दिल धड़क मोर जाले दिल धड़क मोर जाले दिल धड़क मोर जाले पढ़े जब कोचिंग जाले देख के खूब शर्माले जान मारे मीठ मुस्कान ओकर दिल धड़क मोर जाले ना सोनम सादा धाना हलिया से ना सोनम सादा धाना हलिया से अना शहर की से करनी हमनु त प्यार उहे सवर की से उहे सवर की से उहे पतर की से उहे पतर की से उहे सवर की से डीजे मनीष रक्सौल। करनी हमनु त प्यार उहे सवर की से उहे सवर की से खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। प्यार हम दिल से करेनी देख के आह भरेनी देख के आह भरेनी देख के आह भरेनी प्यार हम दिल से करेनी देख के आह भरेनी कुमार मोनू कहे राइटर सुनी हम करे पे मरेनी हम करे पे मरेनी हम करे पे मरेनी प्यार हम दिल से करेनी देख के आह भरेनी कुमार मोनू कहे राइटर सुनी हम करे पे मरेनी कहेला सागर कुमार सोनू से कहेला सागर कुमार सोनू से अनाकर प्यार बहर की से करनी हमनु त प्यार
उहे सवर की से, उहे सवर की से, उहे बतर की से, उहे बतर की से, उहे सवर की से। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।